अमरटापू धाम। तो जाए के बाद पूरा दिखाने वाला हन। अभी हमन आधा बीच में पहुंच चुके हैं। एक ठी गाड़ी में तीन जन बैठे हैं, और वो भी गाड़ी दू गोड़ के गाड़ी है। हमन पहुंच गए अमरटापू धाम। ये हरे, यहाँ पर मेला मस्त टाइप से भराथे, अंदर ला दिखाने वाला हूँ। यहाँ पर मुख्यमंत्री भी आथे, विष्णु देव साय नहीं आइस, ओकर बात अलग है। जिसने नाम है उसने जगह भी है ना भाई। अंदर में दिखा दूँ, ये अमरटापू के। यहाँ पर नारियल लेने के लिए दुकान, लड़के मन पहुँचे अभी मेन द्वार। अंदर में जाए के बाद पूरा दिखाहूँ। टापू कमा अंदर में प्रवेश करत हन। बोलो जय सतनाम। जय सतनाम। टापू में प्रवेश कर चुके हन। त अमरटापू के अंदर का दिखात हन मेन मंदिर ला। बोलो जय सतनाम। जय सतनाम। ये जो पहला ओवर ब्रिज रहिस हे छोटे वाले, अब एकर जगह एक ठे बड़े वाले बन गए हे। वो अभी उद्घाटन नहीं होय, यानी पूरा बनत हे। हमन जब पहली बार आए रहे, मैं अमरटापू आत हन दूसरइया बार हरे, वो झरना हा बन गे, पहली नहीं बने रहिस हे। वो पानी अब वो साइड बन गए नंदिया। नाम ही काफी है भाई, अमरटापू। खुद एकदम बीच में है, टापू जैसे जगह में हवय अमरटापू। तो मेन मंदिर ला दिखाने वाला है। तो यहाँ पर लड़का मन भी आए हैं साथ में, अभी खड़े हैं। यानी पहली ये ब्रिज है ना, बहुत चला है, अभी भी चलही। अब एक ठिक दे वाले बन गए हैं। मेन मंदिर के प्रवेश द्वार, मेन मंदिर के प्रवेश द्वार में हमन पहुंच गए। अमरटापू का मेन मंदिर। ये मेरे भाई मन पंथी वंथी भी डांस करत हे, कुछ एल्बम बनात, शूटिंग चलत हे। ऊपर में चघ के दिखात हूँ। यहाँ भाई मन नारियल चघात हे। ये श्रद्धा है भैया, एकर बाई जी के मनोकामना पूर्ण कर दे, बिहाव होना है फिक्स। टापू धाम के मेन मंदिर तो आप मन ला दिखाने वाला हूँ। तो यहाँ पर मैं पहुँच के मेन मंदिर के दर्शन करवाने वाला बाबा जी के। भाई मन पहली चघ गए ऊपर में। ये यहाँ के अमरटापू के मेन मंदिर हरे। ये अमरटापू के मेन मंदिर हरे बाबा जी के। चलो। यहाँ पर एल्बम शूटिंग होत हे। अमरटापू धाम अभी खाली हे। ये एकर पीछे के द्वार हरे अमरटापू धाम के, वो साइड जाए बर हे। अब हमन वो वाले मंदिर में आप जाके दिखाने वाला, घासीदास बाबा जी के जोड़ा जैती स्तंभ ला दिखाने वाला। मंदिर से जोड़ा स्तंभ में जाने वाला है बाबा जी के। और मेरे कुतुब मीनार जैसे बड़े जैती स्तंभ दिखाई दे। ये लड़का मन ला देख, यही ब्रिज है ना, अभी नया बने हे। हमन जेन समय आए रहे ना, वो समय नहीं बने रहिस। मोला अमरटापू आज दोए पइत होए हे। तोला रख के तो नारियल धरे तेला तीन पइत, तोला दू बार होही, यानी एके समय हमन आए हन। मस्त वहाँ झरना भी चलत हे। अमरटापू धाम के सबसे बड़े जोड़ा जैत धाम हरे, यानी यहाँ के जैत स्तंभ, यानी कार्यालय वार्यालय हे, शादी वादी होथे त यहीं से होथे। यहाँ रेस्टोरेंट हे, सफरा माता जलपान गृह, अमरटापू धाम, मोतिंगपुर के इलाका म आथे। एकर मेन द्वार ये हरे। अमरटापू धाम के सबसे बड़े जैत स्तंभ। ये भाई मन नारियल चघाए ले एमा जात। गो। गिरौदपुरी के सबसे बड़े जैत स्थान हे, वही यहाँ पर भी बने हे अमर टापू धाम में। एक झन पंडित बस बैठे अभी ये जगह। आप मन ह के पइत आमा टापू आए हो, कमेंट में बताओ। हमर वीडियो अच्छा लगे लाइक कर दहो, अउ ऐसे वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर दहो। मिलथन नेक्स्ट वीडियो में।